ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று பெருமாளுக்கு உகந்த சனிக்கிழமையுடன் ஏகாதசி இணைந்துள்ளது மிக விசேஷம் மேலும் இன்று நரசிம்மர் உகந்த சுவாதி நட்சத்திரமும் கூடியுள்ளது இன்னும் சிறப்புக்குரியது இந்த தினத்தில் பிரம்ம சபையில் சனி பகவானால் கூறப்பட்ட இந்த நரசிம்ம ஸ்தோத்திரத்தை யார் ஒருவர் கேட்கிறார்களோ அல்லது சொல்கிறார்களோ அவர்கள் எப்பேற்பட்ட கெட்ட தசையில் இருந்தாலும் இந்த ஸ்தோத்திரத்தை கேட்பதன் மூலமாக அவையெல்லாம் நீங்கி அவர்களுக்கு நல்ல திசை ஆரம்பமாகி கடன் கஷ்டம் என அனைத்தும் நீங்க பெறுவார்கள் என்பதாக சனி பகவான் கிருஷ்ண பகவானுக்கு கூறக்கூடிய வாக்கு அற்புதமான சக்தி வாய்ந்த சபையில் சனி தேவர் இயற்றிய இந்த ஸ்தோத்திரத்தை நரசிம்ம பகவான் மனமு வந்து கேட்டு மனம் மகிழ்ந்து இந்த துதியை சொல்பவர் குறிப்பாக சனிக்கிழமையில் பிரதோஷத்தில் சனி பயிற்சியில் யார் இந்த நரசிம்ம ஸ்துதியை பக்தியுடன் பாராயணம் செய்கிறார்களோ கேட்கிறார்களோ அவர்களை ஒருபோதும் நான் தொந்தரவு செய்ய மாட்டேன் அவர்களது எல்லா தடைகளையும் துன்பங்களையும் நீக்கு அவர்களது கெட்ட திசையும் நல்ல திசையாக மாறும் என்று சனி பகவான் நரசிம்மருக்கு வாக்கு கொடுத்துள்ளதாக இந்த ஸ்தோத்ர பல ஸ்ருதியில் வருகிறது இவ்வளவு சக்தி வாய்ந்த அற்புதமான ஸ்தோத்திரத்தை தான் இந்த பாராயணம் செய்ய போகிறோம் ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ நரசிம் ஸ்ரீ கிருஷ்ண உவாஜ சுலபோ பக்தி சைதசாம் अनन्यगतिकाणां च प्रभुर्भक्तैकवत्सलः शनैश्चरस्तत्र नृसिंहदेवस्तुतिं चकारामलचित्तवृत्तिः प्रणम्य साष्टाङ्गमशेषलोककिरीटनीराजितपादपद्मं श्रीशनिरुवाच यत्पादपङ्कजरजः परमादरेण संसेवितं सकलकल्मषराशिनाशं कल्याणकारकमशेषनिजानुगानां सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् सर्वत्र चञ्चलतया स्थितया हि लक्ष्म्या ब्रह्मादिवन्द्यपदया स्थिरयान्यसेवी पादारविन्दयुगलं परमादरेण सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् यद्रूपमागमशिरः प्रतिपाद्यमाद्यम् आध्यात्मिकादिपरितापहरम् विचिन्त्यम् योगीश्वरैरपगता किल दोषसङ्गैः सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् प्रह्लादभक्तव च साहरिविरासीत् स्तम्भे हिरण्यकशिपुं य उदारभावः ऊर्वो उदरं न करैर्ददार सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकं यो नैजभक्तमनलाम्बुदि भूदरोग्रशृङ्गप्रपातविशदन्तसरीसृपेभ्यः सर्वात्मकः परमकारुणिकोरक्ष सत्त्वम् न सिंहमयि देहि कृपावलोकम् यन्निर्विकारपररूपविचिन्तनेन योगीश्वराविषयवीतसमस्तरागाः विश्रान्तिमा समस्तरागाः पराज्ञां स सत्वं नृसिंहायि देहि कृपावलोकं यद्रूपमुग्रमरिमर्दनभावशाली सञ्चिन्तनेन सकला भवभीतिहारी भूतज्वरग्रहसमुद्भवभीतिनाशं स नरसिंहमयि देहि कृपावलोकं यस्योतमं यश उमापतिमग्रजन्म शक्रादिदैवतसभासु समस्तगीतं श्रुत्वैक प्रशमेकदक्षम सत्वम नरसिंह मयि देहि कृपावलोकम श्री कृष्ण उवाच इत्तम श्रुत्वा स्तुतिं देव शनिना कल्पिताम हरिहि उवाच ब्रह्म वृंदस्तम तं भक्तवत्सलः श्री नरसिंह उवाच प्रसन्नोऽहं शणेतुभ्यं वरं वरयशोभनं यं वाञ्चसि तमेव त्वं सर्वलोकहितावहं श्रीक्षणिरुवाच नृसिंहत्वं मयि कृपां कुरु मद्वासरस्तव प्रीतिकरस्या देवतापते मत्कृतं त्वत्परं स्तोत्रं शृण्वन्ति च पठन्ति च सर्वान् कामान् पूरयेता तेषां त्वं लोकभावन श्रीनृसिंह उवाच तथैवास्तु शनेकं वै रक्षो भुवनसंस्थितः भक्तकामान् पूरयिष्ये त्वं ममैकं वच श्रुणु त्वत्कृतं मत्परं स्तोत्रं यः पटेत् शृणु याचयः त्वद्भयं मास्तु तस्य वै शनिर्नर देवं ततेति प्रत्युवाचः ततः परमसन्तुष्टो जयेति मुनयो वदन् श्रीकृष्ण उवाच इदं शनैश्चरस्यात नृसिंहदेव संवादमेतस्तवनञ्च मानवः शृणोति य श्रावयते च भक्त्या सर्वाण्यभीष्टानि च विन्दते ध्रुवम् इति श्रीभविष्योत्रपुराणे श्रीशनैश्चरकृत श्रीनरसिंहस्तुति सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो न a hadiki buhu நாம் வெங்கடேச பெருமானை பிரார்த்தித்த ஸ்ரீ ஸ்ருங்கேரி ஜெகத்குரு ஸ்ரீ நரசிம்ம பாரதி சுவாமிகள் ஏற்றிய ஸ்ரீ வெங்கடேச கராவளம்பம் சொல்லலாம் நீரில் மூழ்கும் ஒருவன் தனது கைகளை உயர்த்தி தன்னை காப்பாற்ற வேண்டி கேட்கும் பாணியை கராவளம்பம் இந்த நன்னாளில் நாமும் நமது கைகளை தூக்கி கராவளம்பம் சொல்லி அவனை வேண்ட நிச்சயம் நம்மை கரையேற்றுவார் நமது கஷ்டங்களை தீர்ப்பார் மனக்குறைகள் தீரும் நமது நியாயமான நேர்மையான வேண்டுதல்களை நிறைவேற்றுவார் வெங்கடேச பெருமான் நமஸ்தான் ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ வெங்கடேஷ கராவளம்போத்திரம் ஸ்ரீஷேஷல சுனிகேதன திவ்ய மூர்த்தே नारायणाच्युत हरे नलिनायताक्ष ना लीलाकटाक्षपरिरक्षित सर्वलोक श्रीवेङ्कटेशम देही करावलम्बम् श्रीशेषशैलसुनिकेतन देव्यमूर्ते नारायणाच्युत हरे नलिनायताक्ष लीलाकटाक्ष परिरक्षित सर्वलोक श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् ब्रह्मादिवन्दितपदाम्बुजशङ्खपाणे श्रीमत्सुदर्शन सुशोभितदिव्यहस्तकारुण्यसागरशरण्यसुपुण्यमूर्ते श्रीवेङ्कटेशम देही करावलम्बम्

लक्ष्मीपते निगमलक्ष्यनिजस्वरूप कामादिदोषपरिहारकबोधदायिन् दैत्यादिमर्दन जनार्दन वासुदेव मम देहि करावलम्बम् तापत्रयं हरविभोरभसान्मुरारे संरक्ष मां करुणया सरसीरुहाक्ष मच्छिष्यमित्यनुदिनम् परिरक्ष विष्णो मम देहि करावलम्बम् श्रीजातरूपणवरत्नलसत्किरीट कस्तूरिकातिलकशोभिललाटदेश राकेन्दुबिम्बवदनाम्बुजवारिजाक्ष श्रीवेङ्कटेश मम देही करावलम्बं वन्दारुलोकवरदानवचोविलास रत्नाढ्यहारपरिशोभितकम्बुकण्ट केयूरत्न सुविभासि दिगन्तराल श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् दिव्याङ्गदाङ्कितभुजद्वयमङ्गलात्मन् केयूरभूषण सुशोभितदीर्घबाहो नागेन्द्रकङ्कण करद्वय कामदायिन् श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् स्वामिन् जगद्धरणवारिधिमध्यमग्न मामुद्धारय कृपया करुणापयोदे लक्ष्मींश देहि मम धर्मसमृद्धिहेतुं श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् दिव्याङ्गराग परिचर्चित कोमलाङ्ग पीताम्बरावृतततनुतरुणार्कवास परिदान सुपत्तु बन्द श्रीवेङ्कटेश मम देही करावलम्बम् सुनिबद्ध कटिप्रदेश, माणि क्यदर्पण सुसन्निभजानुदेश जङ्गाद्वयेन परिमोहित सर्वलोक श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् लोकैकपावन सरित् परिशोभिताङ्ग्रे त्वत्पाददर्शनदिने च ममागमीश र्दं तमश्च सकलं लयमापभूमन् मम देही करावलम्बम् कामादिवैरिनिवहोच्युत मे प्रयातः दारिद्र्यमप्यपगतं सकलं दयालो दीनञ्च मां समवलोक्य दयार्द्रदृष्ट्या मम देहि करावलम्बम् मम देहि करावलम्बम् श्रीवेङ्कटेशपदपङ्कज्पदेन श्रीमन् नृसिंहयतिना रचितं जगत्यां ये तत्पठन्ति मनुजाः पुरुषोत्तमस्य ते प्राप्नुवन्ति परमां पदवीं मुरारेः श्रीवेङ्कटेशपदपङ्कजषट्पदेन श्रीमन्नसिंहयतिना रचितं जगत्यां ये तत्पठन्ति मनुजाः पुरुषोत्तमस्य ते प्राप्नुवन्ति परमां पदवीं मुरारे इति श्रीशृङ्गेरीजगद्गुरुणा श्री स्वामिना, रचितं श्रीवेङ्कटेशकरावलम्बस्तोत्रं सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्